हमें के आपी दो जणा करो खेती, एक बढ़िया लो रो हमें ट्रैक्टर। या, ट्रैक्टर तो अठे घणा ही है। अरे खूब ट्रैक्टर पड़िया, एक नवो लो रो। तो सा, मैं आया आज लक्ष्मी कार बाजार सिवाणा में, मोरी एक पर्सनल ट्रैक्टर लेवा रू, तो आपरी कणी ट्रैक्टर सहीजे। हमें धके खेतीबाड़ी रा दन आवे रिया है और विशेष ओवर चौधरी पटेल भाई खेती रो विशेष आधार राखे, तो ट्रैक्टर आपरे सहीजे, तो आप भी जरूर पधारजो लक्ष्मी कार बाजार सिवाणा। और अगर रोहिट रे आड़े पाड़े वो, तो अणोरे एक ऑफिस भळे रोहिट रे में, लक्ष्मी कार बाजार रोहिट, तो आप जरूर पधारजो। और हाँ, कम प्योर में आपने फाइनेंस री सुविधा भी अणा पाड़े उपलब्ध है, तो जणे कणे भी चाहिए, एक बार सेवा रो मौको जरूर दीजो। धन्यवाद सा। तो सा देखो, जूना ट्रैक्टर तो मळी छे, बाकी अणा पाड़े नवा ट्रैक्टर एकदम पेटी पैक, 50,000 डाउन पेमेंट लेने आओ ने किस्तों कराई ने आप भी ट्रैक्टर लेने जाओ। हाँ। 241 DI, 1035, सब एकदम टिकड़ी ट्रैक्टर है, एकदम देखो टायर ट्यूब एकदम नवा पेटी पैक ट्रैक्टर अणो पाड़े, जूना भी मळे और नवा भी मळे। तो आप भी जरूर पधारजो सा लक्ष्मी कार बाजार।